ये सोनभद्र गांव के बड़का इतिहास है। सुभाष चंद्र किनकर तो लिखते हैं कि कोयलिया बोल रही है सोनभद्र के तीर। या उनका किताबें सोनभद्र पर है, इतना बढ़िया किताब। और महेंद्र प्रसाद देहाती जी ये अपने के यहाँ हथिन गांव में अपने समझो के जो एकदम देहाती घुसरे हथे, लेकिन इनका मान सम्मान पूरा हिंदुस्तान में है। अपने के जान के अथी हो चुका क्या देहाती जी यहाँ पहुँच गई है। महेंद्र प्रसाद देहाती के व्यक्तित्व और कृत पर पीएचडी हो छला, एम ए कैला के बाद पढ़ाई हो रही पीएचडी के, वो पढ़ाई इनका इनका इनके व्यक्तित्व कृत पर पीएचडी हो छला। एक विद्यार्थी इनका पीएचडी करी। अब भाषा के पढ़ाई भी हो रही है। अब भाषा के पढ़ाई जब मगही के होते कि ना, देख हमने कितना बेवकूफ बनल है। अपने के अनुभव हम 82 से वाली केमिस्ट्री में जो हमारा रामपारी बाबू करत है, ये हो कि मगही पढ़ कर अच्छा हो गई मगर मगही का पढ़ाई हो गई। जब हम बात सुन ली तो समझ में आए। अब देखो हम लोक भाषा और लोक साहित्य से एम ए कैली और मगही में 1990 से बहाल हुई। अच्छा बहाल हुई लेकिन तो ढेर लोग कहते कि हाँ तो कोची का प्रोफेसर हो, मगही मगही पढ़ाई हुआ है। कहले कि हाँ, जब ये my के मान सम्मान न मिलत, अपने के कहीं सम्मान न मिलत। साथ के बोल लागत रहो, पैसा कौड़ी मिलत रहा, लेकिन मैया मैया है, माँ के जो ऋण है वो कोई से छूट नहीं सकता है। तो वही बात है मातृभाषा से माँ के ऋण चुकावेला मगही के मान सम्मान देवे पड़ा। मगही हमार शान है, मगही हमार आन है, हम मगहिए के खातिर पूरा शरीर समर्पित है। जब हम 1990 में इलाहाबाद यूनिवर्सिटी में रिफ्रेशर कोर्स में गई तो वहाँ पूरा इंडिया के करीब करीब 50 विद्वान होते। सबसे मोहन अवस्थी पूछा थे कि अपने अपन अपन विषय का नाम बताओ। सब कुछ पूछे, कोई कहे हम केमिस्ट्री के, कोई फिजिक्स के, बॉटनी, जियोलॉजी, नाम बतावल थे ना विषय बैठा देवे। हमारा बारी अले हम गई, हमरा से पूछल गेल, हम कहली मेरा नाम डॉक्टर दिलीप कुमार है और हम मगही के प्रोफेसर। मगही जे सिर्फ रहे मोहन अवस्थी ताकले हमरा पर खटाक से कहलक मगही, what is Magahi. Magahi के बारे में चर्चा होए लगल और रघुनाथ बाबू हलथिन जे वित्त मंत्री हलथिन, वो वहाँ पहुँचे रहथिन, प्रोफेसर हलथिन और वो मंत्री भी हलथिन। मगही के बारे में 20 से 25 मिनट हम मगहिए में बात भेलै। जितना लोग हथिन के ना सब टुकु टुकु ताकि हथिन आ हम अपन मगही सुनाबी छली। वही में फट से कहलथिन दूल्हा लोग कविता पढ़ू ना, कवितो पढ़े लगल। कहली तो कविता सुनेली कि ना तो बहुत लोग गदगद हो गए और इतना इच्छुक हो गई थी मगही लागी। अगर हमहू कहते कि केमिस्ट्री का तो हो करके बैठ वो मोहन अवस्थी के कहलन कि दिलीप बाबू हमारे बैंक रोड में डेरा है तो वहाँ उपस्थित हो। जब हम वहाँ गेले कि ना तो लोक भाषा और लोक साहित्य के एक बोझा किताब करते वो हम बाबू ले सब लोक भाषा के एक से और उनका इतना प्रेम हो गए कि मगही लागी। हम वही दिल से समर्पित हो गए। हम जहाँ जाए मगहिए में बोले, हम मगहिए के बात कर रही। आज एकदम छाती चौड़ा करके मगही में बोले, कहीं कोई मंच पर देखो 90 का जब 90-91 शुरू हो गई तो महेंद्र बाबू कहते कि हम हो बी ए कर लेती हल हो, तो कहलिए तो आओ थोड़ी करी था, और नाम लिखा ले बी ए कर गए, नाम के 100 रुपये क्या थी, लाइन लग गए मगही के पढ़े लगी। लेकिन हमने जाना न है कि आगे चल के वो सब होता है। और मगही भाषा में पढ़ाई शुरू हो गया, टीचर के बहाली शुरू हो गई, 128 गो वैकेंसी हुआ मगही में, लेकिन खोजाए लगल कोई मिलते नहीं, 6 गो लेकिन मिल मात्र 6 गो, 6 बहाल हो गए, 6 गो बहाल हो गए। अगर जो परीक्षा हुई 10+2 वाला बीपीएससी से ओकरा में 100% रिजल्ट है तो वो मगहिए के है, आप कोई भाषा में कोई भाषा में 100% मगही के रिजल्ट, स्टेट परीक्षा हो 100% रिजल्ट मगही के। बड़ा अफसोस है कि 3 TR 4 में वैकेंसी आती है, बाबू खोदाई था लेकर कि कम से कम मिला 115 गो वैकेंसी आ रहा है, लेकिन 3 गो 2 गो बउआ 1 गो मई आउ जे अभी जे लड़के जो है ओकर हस्बैंड इंजीनियर है, बाबू जो है हेडमास्टर, मैं भी बहुत बढ़िया पद पर है, लेकिन मगही के हम न जाने ले तो वो बी एड कर ले एम ए कर ले, मैया बाबू बेटे सब मगही से कह रहे थे। अब तो बड़ी दुर्भाग्य हो कि नालंदा यूनिवर्सिटी से पढ़ाई बंद हो गई, अब तो पार्टी है, अब तो यहाँ हुई है पढ़ाई अपने के मगध विश्वविद्यालय में। हाँ मगध विश्वविद्यालय नियम बनैले है कि एकरा में ओकरे एडमिशन हो जरा में बी ए में लैंग्वेज के पढ़ाई हो, फिर अथी फिर उसके में थोड़ा कहना पूछी है लोग आपको लाइन लगे है पढ़े लगी कि हमहू नाम लिखा ली, हमहू नाम लिखा ली, लेकिन उनका नाम नहीं लिखा। बी ए स्तर तक ले बात तो हमारा कॉलेज में मगही के पढ़ाई बिया तक ले हो लेकिन अब बिना पढ़ले सीट फूल हो, अब बिना पढ़ले सीट फूल जाते। मगहिया आपको करनी नींद में सुतल है, जागलन है, जागल था धीरे धीरे, लेकिन एक रफ्तार पकड़े के जरूरत है। इन चौपाल में पराशर जी लगाई छथिन के न गौतम पराशर जी, ये बहुत बड़का उपलब्धि है। एक चीज ध्यान दो, जनगणना तो हो गई ना, पिछला जनगणना होले है तो शिक्षक लोग मास्टर लोग आवथिन जनगणना करे, आप बिना कर भर देखुन हिंदी ये बहुत सोच न दिया। जब हमारा ही एलन के न जनगणना करे तो पर से सब हिंदी लिख दिलन, मातृभाषा में हिंदी, तो कहले कि आए हो तो राष्ट्रभाषा कौन सी है, ओकरा से हमरा लड़े पड़ल। कहे का है कि तोरा इनको एम ए बी ए से कम कोई है ना हुआ तो मातृभाषा हुआ, ये तो हिंदी हो गई, ये तो हो गया। पहले करेबे बदमाशी आने निकाली कहाँ हम तू लिखा क्यों लिखा मगही, ओकरा कटवा के मगही लिखा। तो मगही जितना शिक्षक लोग है उनका से हमारा अपील है कि अपने लोग प्रचार प्रसार करो और सब टीचर के कहो कि मगही भरा, जबले मगही न भरवा सरकार के नजर में ना पड़ के मगहिया लोग सकना है। आज जब मगही के जब लिस्ट निकलत कि ना तो अपने के भारतीय संविधान के स्तंभ सूची में शामिल करे एगो सीमा कितना चीज है ओकरा अनुसार न रह तो छप तो जनगणना में अधिक से अधिक अगर मगही लिखा जाती ना सरकार के दिवस होते ओकरा अपने आप देवे पड़ते भारतीय संविधान के स्तंभ सूची में। एक बात आओ हम कहे चाहती कि जितना विधायक हो जितना सांसद हो एकदम सब मगहियन के जागे पड़ता जात पात के कर पिटाई आ सब मगहियन भाई भाई। आ कोई भी सांसद विधायक आए तो अबरी मिलत उनके वोट जे करवा मगही के सपोर्ट। लेकिन हमने मगहियन में एगो बड़का गुण हवा, जब इलेक्शन अथवा कि ना तो हमने क्या कर दिया जात पात में हुए आदर हुआ है ना। का है तो हमने समझे ही मंत्री आप संतरी या विधायक हथिन कि ना, वो समझा देखो कि जातीयता राष्ट्रीयता के पूंजी है। ये अपन जात पात के ही तब हो, कोई है तो कोई के दो, अहिर है तो अहिर के दो, बुनिया है तो बुनिया के दो। तो ये सब हटावे पड़ता। हमने अगर मगही के विकास चाहिए था तो जात पात के करे विदाई और सब मगहिया भाई भाई सबे जाते मगही के कल्याण हो गया। एक सुझाव करे चाहे थे तो नौकरी बड़ा कठिन हो गया है। बीपीएससी परीक्षा में मैथ में अगर तोरा 99 अथवा कि ना तो छाट जाए। ओकर उदाहरण हवा हमारे बेटा 100 नंबर अलवा आ 102 सिलेक्शन हो मैथ में, वो छाट गई, वो हट गई है ना। तो की ले तू मैथ से आतो, फिजिक्स से आतो, केमिस्ट्री से आतो, तो बाबू हो सब विषय में बहुत नंबर अथवा तब सिलेक्शन होता। आ मगही में तू थोड़ा थोड़ा ना तो हो जाता। ये ले कि हिया से ना तो हुआ ले ननुआ बिकै थे आ लेवे वाला कोई है नहीं है। तो कैसे भाई 1 रुपये किलो ले जा, 1 रुपये किलो ले जा, आवड़ी तो 200 रुपये किलो। तो ये ले मगही नौकरी करे रहा तेरा आँख मूंद के मगही पढ़ एकदम बिना भीड़ भड़का के कितना नंबर आ जाए लिख दबो पास कर देना। आ एक चीज सुनू, जितना लेकिन पढ़े थे मगही ना सबके फर्स्ट क्लास आवे थे, डिस्क्रिप्शन से कम कोई के ना आवे। ये न कम आवे जरा में कोई गलती ना हो। हिंदी में तो स्त्रीलिंग या पुल्लिंग हवा छाट जावा, आ एकरा में कुछ ना हवा, गायो जाए थे, भैंसियो जाए थे, आ बैलो जाए थे, कुछो नहीं देव नंबर पूरा मिला। ऐसा भाषा पूरे वर्ग में है, मगध के भाषा मगही है। एकरा जे अपनलथिन वो बहुत बहुत बड़का बड़का आदमी बनलथिन। ये लेल मगही अपन भाषा है, शाम के भाषा है, मांग के भाषा है, एकरा अपनावे के जरूरत है। आ जितना प्रतिनिधि हथिन कि ना अभी कहलथिन पवन जी कि उन लोग से भी राय ले ले भैया, ये बात सही है। वो सब लोग को बुलावल जाए और अपने के अवतार आए है, जो कहूँ सही करा आना तो पूछो ना। अगर ये मंत्री चलता ना गाँव में या विधायक आवत ना तो ज्यादा के जरूरत नहीं है। अरे कोई सुराही में पानी ले ले जाए तो 5 आदमी ढेरों मांग वाला पूछिए जाए तो आगे आगे चलत ना, हमने पीछे से पीछे न दिया वोट दे, न दिया वोट दे, ये मजी के सपोर्ट न कर दो, उनका दशा बिगड़ जाता और अंत में वो तैयार हो देखो के भाई जे कहे थे कर। जबले हमने लड़बो ना जबले तैयार न हो, वो करे लागे तैयार हो जा अपने का मान सम्मान निश्चित रूप में मिला। और मगध के जो संस्कृति है, मगध के जो धरोहर है, मगध के जो संस्कार है, अगर एकरा बचावल चाहिए था, अगर एक बचावल चाहिए था कि ना तो मगही भाषा के रखे पड़ता। वो हमने के विरासत है, ओकरा खत्म करवा कि ना तो अपने के संस्कार खत्म हो जाए, अपने के रहन सहन खत्म हो जाए, अपने के पुतोह कुर्सी पर बैठा रहा और सिनेमा देखते रहा, ससुर आवे था जाए था, कोई उनका न पकड़ा। लेकिन हमने के मगध के संस्कृति ऐसा ना है, तो अगर वो महात्मा कर देना तो खड़ा हो जाए। ये हमने जो संस्कार है तो इस संस्कार के बताया जाए था, संस्कृति के बताया गया था, अपन धरोहर के बताया गया था। ये भाषा पूरा विश्व में ढेर भाषा समाप्त हो गई। लोग समझाते ना कि मगही बोलवा तो इज्जत चल जाता, अंग्रेजी बोलती ना तो लगता एकदम अप टू डेट है। ये बात समझता हूँ भाई, ये घर के अंग्रेजी का करेले, लेकिन सुन ला कहीं कुछ पूछना होता कलाचे के व्यापार के भाषा है, व्यापार के भाषा है। हमने के जो मगही है ना वो प्यार की भाषा है, अपनापन है, लगाव है। आ इतना सब इतना चीज है कि ना सब चीज है, आदर सूत्र से लेके सब सूत्र के कराना है। आप बोलेला अपने खबर नाश्ता से नहीं है, कल जो छोटा लड़का है कभी हो बराबरी हो कोई लागे है, आ जो पढ़ना थी ना उनका लगे चलो अपने चलू कपाल लगल है सोनभद्र गाँव में जाति भी बदला थी, कितना सुंदर भाषा। आज जो बाप रे बाप जब हम भलो जाए थे कि ना तो चले नागपुर से आगे जो बोले बोल हमारे पत्नी कहला थी ये थी कभी पनिया लान दो ना समोसा में भर ला वो बोला थी कि ना सब तीन बोलने से चल गए। आई आई दीदी तो घर पटना जिला कहा हुआ सब तरह के ना ला वो आ गई थी ना भूख गई थी। और वहाँ से देखो कितना भाषा में प्रेम है, वो सिर पर बैठा था यहाँ पे बैठे क्या है मगरिया। तो कभी अगर ये न बोलते थे भाई तो वो न आते हैं, और वही दूसरा भाषा में रह हो समझते। इसलिए अपन भाषा के कहीं मत छोड़ा, जहाँ जाएगा जहाँ तोरा आदमी मिल जाए। एक बात ऐसा है कि हम कन्याकुमारी हमें चल गए है 8 गो 10 को हमें है, तो वहाँ गाड़ी के खुले के नहीं एकदम टाइम से खुले, तो हमें खाया एक आदमी बोला थी 12 लोग से जाला है कन्याकुमारी, तो जहाँ टिकट कटे थे ना ओकरा में से वो सिपाही दौड़ के आए कि अपने बिहार से गाड़ी भी है कन्या देखो गाड़ी लगल है टिकट ले वो बैठे वो हम तुरंत बैठली तुरंत गाड़ी खुल गई। तो देखिए अपने को वहाँ भी आदमी नहीं थे, अपने के आदमी हर जगह है। तो मातृभाषा में इतना प्रेम है कि अपने के आदमी जहाँ है वहाँ मिल जाए। फिर से हम एक बात कह रही थी कि अपन बाल बच्चा के अगर नौकरी लेना चाही थी तो मजदूर पढ़ाओ, एकदम आसानी से नौकरी मिल जाए। मजदूर हम लोग के मान सम्मान के भाषा है। आज सब शिक्षक लोग से हम ये आग्रह करना चाही थी कि सब शिक्षक को समझा बुझा दो कि बाबू रे तू मगही में मातृभाषा मगही है मगही लिखवावा। आने तो करीब करीब 80% शिक्षक था कि बिना कहले मगही भर देता। इन सावधान रहे के जरूरत है। मगही जब मातृभाषा का लिखाए लगे तो ओकरा में अपन नाम लिखाए लगे जबकि मगही के लोग हो। मगही भाषा के 50-50 जोश लगल है, जे जहाँ है कि ना वहाँ लगल है। मिथिलेश बाबू नाट्य कला के क्षेत्र में अपन धाक जमेले है, आप बहुत प्रचार प्रसार करे छठ मगही के कितने ना कि अपने के जैसे मुस्लिम नाटक होते है, फिल्म है, नाटक होते है, एकरा पर बहुत लोग प्रभावित होते। और मेला जी पूरा दिल के समर्पण करे थे मगही में, पूरा जहानाबाद जागे है आने सुत गए है फिर चल गए मगही के चिटकी लहक गए और पूरे मगर क्षेत्र में सबके दगावे जाए थे, सब कोई सुत गए है ना फिर जाग गए। और जहानाबाद के मगही विकास मंच के अध्यक्ष ये उम्र में आती कुछ लोग कहा थी ना कि उम्र के भी ध्यान दो, उम्र ही उम्र में कहा अरे बाबू उम्र का था कुंवर सिंह क्या बरस के आती हो तुम कुंवर देखे लाओ तो कुंवर सिंह के देख हम मोदी जी क्या बरस के आती ये देखल हा गड़गड़ाइले आती। तो एक सीमा न है, जबले जान जबले है जान आ जबले हमने के मजबूर से प्रेम के मगर के जगावे लगी तैयार हो जा बाबू। कश्यप जी सैनिक कश्यप जी टेक्नोलॉजी इंजीनियरिंग कर रहे थे। आप देखो हमने लिखा ये हो सूर्या गई केमिस्ट्री से मगही ना गेलियै आ ई इंजीनियर से आगे दिन मगही में आ बाप रे बाप ई सबो जितना धरोहर थी कि ना तो सब पहुँच गई। एक दिन पहुँच गई भरपूरा में सानामा तोरनामा काका जितना है कि ना सब फोटो खींच चलती आ तो लगले हमरो ही पहुँच गए। भाई बहुत बहुत धन्यवाद है। तो जहाँ जितना मगहिया लोग हथी सबको एक काम पर खड़ा होता हूँ और मगर के मान सम्मान एकदम अपना आप को समर्पित करता हूँ। आगरी जनगणना आबै छै कि ना ओकरा में एकदम निश्चित रूप से मातृभाषा लिखला हो। अगर शिक्षक न लिखे तो उनका से लड़ जाना, लड़ बिना लड़ने काम न करता कोई केकरो ना अधिकार छीने के जरूरत है। कृष्णनंदन बाबू कृष्णा बाबू से लेके आज तक नहीं था ना, लोकसभा के अध्यक्ष से लेके मुख्यमंत्री तो सब हमको मगही है। लेकिन एक बात और कह जाए थी कि मैथिली भारतीय संविधान के संसूची में शामिल हो गए। आए और नया समाचार है, यदि जो सीटेट परीक्षा होती ना, सीटेट परीक्षा भी मैथिली में चालू, हम ओकर स्वागत करे थी। लेकिन मगही भोजपुरी के चाहिए तो हमने कोई बोलते नहीं। सीटेट चालू हो गए हिसाब से मैथिली भाषा में होता तो मगही में कहा मगह के इतिहास में है, मगही के धरोहर में है, मगही के इतिहास में है। तो हमने को कभी सूख जागली है, देर से जागली है, लेकिन दूसरा तंबू से जागली है। आगे हमने ले के रहा ले के रहा आज जितना साहित्यकार पत्रकार जो भक्ति के ना सब लोग कहते कि साहित्य के विधा पर भी काम कम हो रही है। अपने के तरह जो महाकाव्य 10 के नाम बताव तो हम अपने से आग्रह करे थी 10 गो महाकाव्य ना हमारे घर आव, हम 25 गो महाकाव्य दे देते। और कोई विधा पर जो विधा पर अपने के चाहे पुस्तक उस सब विधा पर किताब हमें उपलब्ध है। हमारे भरपूर लाइब्रेरी में पकड़े ही खास करके एक से 1990 से पूरा रिकॉर्ड है कितना का चीज है मगही के। अगर कोई विधा पर किताब न मिले तो आओ अपने का सादर स्वागत है। साथे साथे हम कहता है कि डॉक्टर संपत्ति करे नहीं मछली त्याग करे। अगर एकरा में कोई ऐसा आदमी है जरा न मिले है वो अपने ले थोड़ा ना अब हाँ ले थोड़ा ले अपने के झारखंड झारखंड में भी मगही के काम पूरा हो रही है। एगो आरती वर्मा हथिन उनकर धनिया और होली देखली मगही कविता के रूप संग्रह हुई है, विमोचन क्या हो रही है। अगर ये भी किताब को कुछ की जरूरत है तो ले लो, आप ओकरा ला दे। और किताब की जरूरत जिनका है हमारा हिसाब किताब में से मिलत कोई धनिया चाहे आप। तो इस तरह से मगही के विकास रफ्तार गति में हो रहा है। अब कोई चीज के दिक्कत नहीं है। जौन विधा पर देखो सीरा प्रसाद के वो सीरा प्रसाद सारी हमने मगहिया जब देहात में हूँ ना सोचित हूँ ना कि मगही के ये सब चराए था। अरे ना जगबे ना तो लूट लेतबा तो लूट लेतबा। आ देखो हाले वो कार्यक्रम भले कहाँ बापू टावर पटना में, बापू टावर पटना में थाईलैंड के, अमेरिका के, रूस के, जापान के, रूबन के डायरेक्टर कौन बाबू करोड़ों रुपया खर्च हो, करोड़ों रुपया खर्च हो। आ सब मगही मगही में बोले थे 3-4 गो आ सब मगही के इतिहास बतौते, लेकिन सब अंग्रेजी में बतौते। तो वहाँ वहाँ हमारा बराबर गए है, हम लोग है ना मान सम्मान होले। मगही के बारे में बहुत बात बता रहे तो हमने ना करवा तो ऊपर वाला सब लूट लेते, सब सांसद विधायक सब बन जाते, हमने रह गए वोट पूरा मगध के विकास अगर चाहे था तो भारतीय संविधान का संस्कृति में मगही शामिल हो जाए, सब रास्ता खुले गए, सब चीज विकास हो जाए। जब वो भी मगही में पीएचडी कर देते अरे दिन काम से कर रहते इनका छो गो सात गो लोग मधे में भीग के रहते। अब आवे वाला समय में सवा तोड़ मधी में काम हो गया। यही सब के साथ हम पुनः एक बात से कह चाहती कि भारतीय संविधान का सब सूची लगी शामिल करा पर तैयार हो जा। जय मधे, जय भारत।